सारी बात आपां ने ला दी है इसके भीतर, ये डबो डबो के। तीन। ये सारा तेज बाजे है। बतेरी देर इन चुग्गियां ने भी पाणी पी लिया, ये भी ना थोड़ी देर अपना। काले ज्यादा, धोले कम। धोले कम? हाँ, काले का सामान है बंद हो रहा, हमने तो लाइए कोनी, है भी कोनी घरां लाण जोगी। कागज बदल दिए, देख कैसे तरीके कर दिए। अच्छा, तो थोड़ा दिवाली का काम किसी की कोनी, मतलब सारा गाम की आज दिवाली कोनी, किसी की तड़का। एक प्लेट में नहीं लगे। ले पा। रसगुल्ले, ये तो मूंग का लाडू है। दीवे थाली में जला दिए है। अरे भी ने एक करके जड़ा जड़ा धरनी। राम राम भाइयों सारयां ने। आज है अपने 30 अक्टूबर, तो कोई आज की दिवाली कहवे है, कोई तड़के की कहवे है। अगर दो गैस मानना तो तड़के ही दिवाली है, अगर गैस ने एक मानना तो आज की दिवाली है। तो आज की मना रखी है तो हमने तो दिवाली। अर ये मन्ने देख लियो, बाल्टी में अपने जो चुग्गे भेज दिए 10-12, रात ने वे लाने है। अरे भाई मैं पहला अपने ल्यूना है, क्योंकि नहाए मन्ने कई दिन हो गए। अर उरा माँ का पानी धर रख्या मन्ने हारी में, पापा ने धरया था, माँ होगी खेत में ते, तो फिर हारी में धर रख्या मन्ने भी। आधी की बाल्टी भर ली, राता वाला है जमा, इसमें ठंडा मिलाऊंगा तो इसे में पूरी बाल्टी भर जाएगी। अब भाई मैं अपना नहा लिया हूँ, और ये मैंने अपना ले लिए है 300 रुपये, तीन नोट है ये 100-100 के। नू बता रहे छोरे, दिवाली आज की है कि तड़के की है थारी? तड़का। आज की कोनी, आज भी है दिवाली। आज तो पाँच छह जलावे। फिर है तो दिवाली छोटी आज भी। ये मैंने 300 रुपये ले लिए हैं, और इनकी 2 किलो में तो मिठाई आई जाएगी 300 रुपया की। और भाई सांझा के 6 बज लिए हैं, और काम वो क्या कर रहा है, रात तो हुई कोनी, बाकी सूरज तो छिप लिया। पाछली की डाली दिवाली मेरी थोड़ी बढ़िया थी, मेरा ग्रुप डी में 80% ठीक थे, मन्ने सोच रखा था मेरा तो काम बन ही जाएगा। मैं जिद खोआ ही बर्फी ले आया था, मैं कल तो ज्वाइनिंग सै, लेकिन कल वाली दिवाली थोड़ी ठीक कोनी, मतलब नौकरी का मामला में तो कोनी ठीक। तो भाई रसोई में ये अपने शिमला मिर्च चीर रखी है और आलू भी। तो आज आलू और शिमला मिर्च की सब्जी बनावे, पापा ने यहाँ चीर दी। और उरे ये गंठे और हरी मिर्च चीर रखी है। तो या माँ आओगी नी जीरी में ते, माँ इब जीरी में लाग रही है। तो माँ जिद जीरी में ते आओगी नी, फिर माँ उड़ता है के, फिर है के बस सागे बनाना है अपना, खटदनी छोक देगी। ले भाई, माँ भी अपने खेत में ते आगी माँ। माँ तो खेत में ते आगी। माँ ने तो कसर कोन छोड़ी। और फिर के देखे है? मैं न्यू देखूं, देख तेरे पापा ते कह के आई थी, सारे काम कर दिए। के करया है? ये ला दी इनके ये। या बिंद्रवाल? बिंद्रवाल के अंदर ये ला दिए फूल, इनके कागज बदल दिए, देख कैसे तरीके कर दिए। अच्छा, तो थोड़ा दिवाली का काम है भी, थोड़ा बहुत तो इनके कागज कूगज बदलने पड़ेंगे। मेरा इतना दिवाली है आज होली सै। फिर तन्ने दिवाली की छुट्टी करनी थी। भाई, वाई बात सै तेरा बाप वाली। और माणस ने काम का हुआ ऐसा। अच्छा, नो बात सै। और दिवाली तो कदे टेम आवेगा जी, छुट्टी करांगे। हाँ, नहीं, अपना साल ले रही है गाड़ी। तो भाई, आज दिन में लत्ते धोए थे, तो मैं इन दोनों खाटा पे चादरा ने बिछाई दी। आहो। ला भाई, बतेरी देर इन चुग्गियां ने भी पानी पी लिया, ये भी ना थोड़ी देर अपना सुखा दिया, फिर रात होगी, फिर तो लाना है ये दीवे। भाई, माँ अपने चूल्हा पर रोटी पोगी, तो ये भी इसमें थोड़ी या राख है, इसने काढ़ दिया अपने, और आपां ने या सारी राख दी है इब काढ़, इब अपने आराम तै माँ रोटी पो लेगी। और अंधेरा में पोवे है माँ भी चूल्हा पे, ओड़े पहला भीतर धरया था, ओड़े कोन पोंदी, उरे पोण लागी। ले भाई, गाल का नजारा देख लो, उरे ये चसबूज लाग रही है, या अपना घर उरे तो लाग को रही, और फिर उस साइड भी लाग रही है, दो तीन घर आ गए। नू है, किसी ने ला रखी, किसी ने नहीं। देखो, वो एक नया चुबारा बना है, ओड़े ला दी, नू है। एक तसबूज बंद भी हो रही है, मतलब मिल तो जाए उनका, ये चाइनीज सामान है, बंद हो रहा है, हमने तो लाइए कोनी, है भी कोनी घरां लाण जोगी। पहला कई साल होए लाए तसबूज इब तो। ला भाई, रोटी राटी तो आपां ने खा ली है, अर इब अपने चालां हां मिठाई लेण। 1 किलो तो ले आवांगे रसगुल्ले, और फिर एक चीज और देखां के ले आवां। ला भाई, मैं आ गया हूँ अड्डा पे, और उरे तो किमे तैयारी ए कोनी हो रही। और ओड़ा ताती ताती जलेबी बनन लाग रही, जो आपां ने लेनी ए कोनी। एक दुकान भाई उरा अड्डा पे लाग रही है, और एक उस साइड है, दो दुकान उरा है, एक बाद एक ही, तीन दुकानां पे अपना मिला है मिठाई, वहाँ पे भी ले लिया। लो रसगुल्ले तोल दे, पॉलिथीन में तोल दे। काले ज्यादा, धोले कम। हाँ, काले घणे। ये आधे किलो ये मूंग के लाडू। ले भाई, 240 रुपया की मिठाई लेके, अरे बापे चल लेकर 1 किलो रसगुल्ले ले लिए और आधी किलो मूंग के लाडू ले लिए। मैं कहता ये घणे करड़े हो जाए, फिर सुथरे भी नहीं लाग जाए, तो आधी किलो लिए। पूरा बालक अपना बजाण लग रहे हैं पटास। अरे बाजी को तो नहीं, एक की तो बाजगी। अरे यो इनका के है रे यो? गंधर्व। गंधर्व? हाँ। अच्छा। एक और बजा दो। एक, दो, तीन। ये सारा तेज बाजा है। ले भाई, ले भाई, इन चुग्गियां में मन्नै अपना तेल घाल दिया है सारियां में। अरे ये बैत और बेबे का धर दिया इनके भीतर। ले भाई, सारी बैत आपां ने ला दी है इसके भीतर, ये डबो डबो के। ले माँ, ला दे इनके भीतर, चसा दे इनने। सारी इकट्ठी चसाओगी के? एक ही तो चसा दे फिर तो, बाकी से गल्ला है। एक तो चसी भी कोनी, पहला दूसरी गैल आवे है। ले भाई, ये आपां ने दीवे थाली में जला दिए है। अरे इब इनने एक करके जड़ा जड़ा धरने हैं। ओड़े धर दिया। हाँ भाई, ऊपर छत पे आपां ने उरे दीवे ला दिए हैं चार पांच तो, अर एक आधे दीवे उरे धर दिए हैं, अर इस साइड भी धर दिए हैं एक, दो, तीन दीवे। एक दीवा पूरा नीचे धर दिया है, अर एक वो घर का आगे नीचे धर रखा है। आज दिवाली किसे की आज है अर किसे की कोनी, मतलब सारा गाम की आज दिवाली कोनी, किसे की तड़का है, किसे ने आज बना रखी है और किसे ने तड़का बना रखी है भाई दिवाली। सबकी आज कोनी, 30 की, 31 की सबकी हो जाएगी, किसे की वा दूसरी हो चाहे पहली। भाई अपने मिठाई और देख लिया के के है इनमें, नू तो बेरा है के के, फिर भी खोल के देख लिया किसी क्वालिटी है। तो भाई इस पॉलिथीन के भीतर तो अपने हैं रसगुल्ले, देखो धोले भी हैं एरिये और काले भी हैं। और इस छोटा डब्बा में देखा तो इसमें अपने ये मूंग के लाडू नरम नरम है। मैं ल्याऊं तेरे खातर के के? गौ माता खातर कटोरी में काट के धरूं। ये एक रसगुल्ला मैंने धर दिया है गौ माता खातर, तड़का दे देंगे, गौ माता की भी दिवाली बननी जरूरी है। ला भाई, इसमें माँ ने और पापा ने भी दिया हूँ मैं भी ये रसगुल्ले और ये लाडू। ला माँ, खा ले। ले माँ। रसगुल्ले, ये तो मूंग का लाडू है, नरम नरम थे, माँ ले लिया ये भी। ये लाडू किसा है? ला भाई, मन्ने भी अपना कटोरी में एक रसगुल्ला, एक धोला रसगुल्ला, एक काला रसगुल्ला, और एक यो मूंग वाला लाडू ले लिया है। कि मैं तो यार पहला ही पेट भरे रोटी राटी खा ली, तो पहला मैं मूंग वाला लाडू खा के देखूं, नरम नरम हाँ है। सही है। बाकी ठीक है, आधी किलो ले आए। ज्यादा करड़ा भी ठीक को लग रही है, ऊँ भी ठीक से। और रसगुल्ले तो यार, रसगुल्ले वो है, रसगुल्ले एक नंबर के हैं। तो भाई, किसी की आज दिवाली, किसी की तड़का। दिवाली का मकसद है अपना घर में सफाई हो जाए, लाडू मिठाई आ जाए है। और क्या? तो सबने भाई हैप्पी दिवाली, नुए हंसदे खेलदे रहो। राम राम जी सारयां ने।